ले, इसे दिन का इंतजार था ना तन्ने, हो गए आपां न्यारे न्यारे। यो चाहवै थी ना? मैं यो सब कुछ सोच के ना आई। हर बार आपने वे चीज करी है जिसते आप गलत साबित हो। इंसान ही हूँ मैं, मेरे सारी चीज समझ में आवे है, के चाल रहा है अर के ना। तो भगवान तो मैं भी ना था यार, मानू हूँ थोड़ी बहुत गलती मेरे ते भी होई होंगी, पर मैंने कदे न्यू ना सोची थी अक तेरा मेरा रिश्ता न्यू कोर्ट में आके खत्म होगा। ठीक कहो हो, मन्ने भी ना सोची थी अक मैं इस मोड़ पै आके खड़ी हो जाऊंगी। अर जब सब कुछ खत्म हो गया तो भी। तेरे याद है, तेरे याद है जब तू म्हारे घर आई थी नई बहू बन के, कितनी राजी थी मेरी माँ, कितना खुश था मैं। याद करिए वो टाइम। खिल आई बेटी, देखूं कौन सी नै जिताओगी। मैं तो मेरी देवरानी ने जिताऊंगी। टोह ल्यो। ये नींद कोनी उड़ी है इनकी। देख लो, जीत गई ना। सही कहे, इब्बे थोड़ी जीती है, इब्बे तो कई बार और देखूंगी। मेरे कन के देखा बेटा, इतना अंगूठी टोह लेगी। लड़ाई ना मचाओ, आराम तै खेलो ना। दूसरा हाथ मत लावे। बस। देख्या, इबकै मेरा बेटा जीत गया। अरे। हाँ माँ। देख, हार ना जाइए। भाई, इसे गुट्ठी पै लठ बाजेगा सारी जिंदगी। ले, इब कलवा जीत गई। यो तो धोखा करया माँ इसने। अम्मा धोखा करया है। अरे, इनकी दोनों की एक बात है, इनकी दोनों की। भाभी, तू तो मेरे लिए होएगी। ये भाभी, मेरे देवरानी का गुलाम बन के रहना है। हाँ, इब आखिरी बार है, इब ध्यान तै देखियो। देखिए भाई। ले भाई, मेरा बेटा जीत गया। चीटिंग करी है इनने। ए बेटी, आणी तो तेरे है या, जीत लिया तो के हो गया? और ऊं भी छोरे छारे बहुआं के गुलाम ए रहा करें सारी जिंदगी। अरे, एक बात सै भाई। हाँ माँ। पूरा ब्याह हो गया, मैं न्यू देखूं हूँ, तू मन्ने भी नी पूछे के, माँ तन्ने भी किमे चाहिए के? हाँ तो बता माँ, के चाहिए तन्ने? इब ना गेरे, इब इसने पहरा दे या। हाथ भी छोटे छोटे हैं, चूहे बरगे पंजा आले। अरे, मेरी बात सुनी कोनी तन्ने? मेरी भी किमे माला मूला, किमे टूम ठेकरी करवाण गए जी, मेरी भी न्यू कह दे रे, माँ तेरा भी करवा ले किमे। किसी बात करण लाग रही है माँ? तेरा ए चून अर तेरा ए पून, रपिये भी तन्ने ए देणे अर सामान भी तन्ने ए ल्याणा था, तन्ने जो चाहिए था वो लियावर। अर मन्ने तो भाभी की भी कही थी, अक माँ स्याही गेल आई भाभी तै भी गुट्ठी देंगे, ले आइए। देवर, मन्ने गुट्ठी की जरूरत कोना, बस तम दोनों ना खुश रहे जाओ, मेरे खातर तो वाए गुट्ठी है। एक बात बताऊं बेटा? हाँ माँ। एक तो माँ आप ल्याओ अपना आप तै, अर एक उसकी औलाद ल्या के देवे ना, उसकी खुशी न्यारी होवे है, चाहे किमे भी ल्या दे। पर माँ मेरी गलती होगी, अर ले मैं आज जाऊंगा, आज ल्या के दूंगा तन्ने। हाँ, इब के हमें ल्या के देगा, इब तो तू। पानी का की करना है? बेटी, बाहर उसमें सूरज में ढोल दे। और डाउन डाल के आइए, चलो भीतर। ले, आज ना चित्ती होई मत। मालिक सच्चा, इनकी जोड़ी बनाई रख। भगवान सारे सुख दे। एक बात तो है, परिवार वाले बहुत बढ़िया हैं। मन्ने तो न्यू लाग्या ही कोनी कि मैं पहली बार आई हूँ। मैं तो भगवान तै न्यू दुआ करूंगा, अक जितना अच्छा परिवार तन्ने म्हारा इब लागे है ना, हमेशा न्यू लागता रहे। हाँ, या बात तो सही है। बाकी मैं न्यू पूछे थी, सारा परिवार था, पर आपका भाई ना था, अर ना थारी भाभी घणी सुथरी ड्रेस पहरे थी, तैयार हो रही थी, ब्याह का माहौल था। इब तन्ने दो सवाल एक साथ पूछ लिए, पहले कौन से का जवाब दूं? दोनों का ही दो। दरअसल बात न्यू है, अक मेरे भाई नै दुनिया में तै जाए 6 महीने हो लिए। और रही बात मेरी भाभी की, मेरी भाभी जितनी भी तैयार हो रही थी ना, वो हांगा मारी करवा राखी थी हमने, मेरी माँ ने कह सुन के, क्योंकि उसका तो मन ए कोन्या, ना को ब्याह शादी मनाण का, ना को तीज त्योहार मनाण का। बेरा है ना, अक जिसका हमसफर बिछड़ जा है, उसके जी पे के बीते है। अर फिर म्हारा तो भाई था, अर भाई दूसरी बांह होया करे। मैं मानू हूँ, मरना जीना इंसान के बस में कोनी, लेकिन ओढ़ना पहरना वो तो बस में है। वा एक विधवा है, फिर चूड़ी, गला में साड़ी, यो सब के है? वो तो भाभी तै मन्ने कह रखी है, मन्ने तो कह दी थी अक मैं घोड़ी पर जब बैठूंगा, अक भाभी जब तू तैयार हो लेगी, और तो मना करे थी। मैं ना चाहता अक मेरी भाभी सारे की नजरां में आवे या मतलब अच्छी ना लगे। अच्छी ना लगे, यो के मतलब हुआ? हाँ, मतलब सिंगार ना करेगी तो भूंडी लगेगी ना, और फिर इतने मेहमान, गाम के भी रिश्तेदार सारे इकट्ठे हो रहे थे ब्याह में, इस मारे मैंने कह दी थी। अर तू चिंता ना करे किसे बात की, इब आपां दोनों साथ में रहवांगे हमेशा खातर। हाँ। के बात है? ना। के करूं? ना तो किमे काम पा रहा, ना घर ने जी लाग रहा। सारे रिश्तेदार गए तो घर खाण नै आण लाग्या। न्यू के पार पड़ेगी? क्या हो गया? क्यूकर बैठी सै, सिर पकड़ी है? क्या बात तो हुई? के करूँ, ना पकड़ के बैठूं तो? देखो ना, ब्याह था तो चहल पहल हो रही थी, सारे रिश्तेदार आ रहे थे, सब कट्ठे हो रहे थे। और तमन्ना जाए पाछे सब तो आप आपके घरां चले गए, और यो घर भी सुन्ना हो गया। बावली छोरी, न्यू कहा करे, बिराना धन होया करे, अब तो जा ही सरया करे। और घणी टेंशन हो रही है तो फोन पर बात कर ले, ना एक काम कर, उन्हें बुला ले, दो चार दिन रह जाएगी उरे। जी ना लाग रहा, वा अलग बात सै। फिर थम किसी बात करो, कुकर बुला ली उसने? दो तीन दिन उसने गई नै होए है, नया नया परिवार सै, उठे मिलन दो, जुलन दो। जब मैं इब बार बार उरे बुला लूंगी तो वा के उठे टिकेगी? उसका खुद का जी ना लागे। मतलब इतनी चीजां तन्ने बेरा भी सै, फिर टेंशन भी लेनी है। यदि तेरा जी करे है तो उसतै फोन पर बात कर ले, वीडियो कॉल कर ले, के दिक्कत आवे है, हैं? बार बार फोन करना अच्छा कोनी लागे, के बेरा के सोचेंगे वे मेरा बारा में। फिर? अर रही बात चिंता की, ब्याह की अपनी मर्जी तै थोड़ी ना करी जा, ब्याह होवेगी तो होवेगी। फिर एक बात बता तू, फिर नू रोई, टेंशन करी, के फायदा हो है, हैं? अच्छी खुशी तै रहेगी तो अच्छा लगेगा, हैं? कोशिश तो करूँ ए हूँ, ना रहा जाता तो मेरा हाथ में तो कोनी ना। फिर एक काम कर लिया कर, तेरी माँ तै बात कर ले, हैं? तेरी माँ के लिए बात करेगी तो टाइम बढ़नेगा तेरा उसका। हाँ, ठीक सै, न्यू ही कर लूँगी, माँ तै बात कर लूँगी। तमन्ना की तै भी नया नया ब्याह होया है ना, वे भी न्यू कह देंगे कि इतने फोन करे तो अच्छा कोनी होंदा। माँ तै बात कर लूँगी, फिर ठीक हो जाएगा। हाँ, या बात ठीक सै। अर ना तो ने वो ताई आली बात कोनी आ ज्योति, बार बार फोन करी जा है, अर वो घर में रोला मचा रहा है उनका, इसके जरिए बन जाएगी अपने बिना तो। ठीक सै, ना जी लागता होगा उनका, कर ले इस बारी। ठीक सै। थारे खातर चाह बना दूं? चाह तो रहने दे, रोटी घाल दे, भूख लाग रही सै, फिर काम पर लिकड़ूंगा जाके ना। टेंशन तो होए जा। ठीक सै, टेंशन तो करे घणी इसी भी सै भाभी म्हारे, जो नणदाई टेंशन है ना ली। घाल दी के? हाँ, आ जाओ। माँ। हाँ बेटी। के करण लाग रहे हो? ये नलकी तय करके धर दियो। ले, मैं कर दूंगी। कितनी बार कह रखी है माँ, कोई काम हो तो मेरे तै बता दिया करो, मैं कर लूंगी। बेटी, मैं भी करूँ किमे, तू तो मन्ने हाथ ना लाण देवे। फिर मैं रही रे, बता, म्हारा होंदे होए थम काम करोगे। कितनी बार कह लिया, पर थारे समझ में कोनी आवे। ये बाहर मन्ने जाण देते ना, बाहर मन्ने कोई काम करण देते ना, तो कम से कम घर ना तो काम बता दिया करो, वो तो कर लेण दिया करो। बेटी, सारा दिन तो काम करे ही है, इब तेरा एक ए काम रह गया, अपने घर में नई बहू आगी, उसने संभाल, घर के तौर तरीके सिखा, यो एक काम सै, दोनों देरानी जिठानी मिल के रहोगी तो अच्छा लगेगा। हाँ माँ, जब थम इतनी बड़ी जिम्मेवारी मेरे सर पर धरण लाग रहे हो, तो मैं पीछे ना हटूं, या जिम्मेवारी भी निभाऊंगी। पर थमने काम कोनी करणा। इब घर में एक बहू कोन्या, दो बहू आगी। जिम्मेवारी तो बेटी तन्ने भी मेरे सिर पर धर राखी सै, तू भी एक मेरी जिम्मेवारी है। न्यू बता, तेरे भीतर में कोई बाठा बूठा सै, काळजा तो सै कोनी? माँ, इन पुराणी बातां छोड़ द्यो ना। क्यूँ खामखा पिछला जो टाइम जा लिया उसने याद दिवाण लाग रही हो? बेटी, जो गया वो गया। जिंदगी पहाड़ सै, अर तेरे चार आंगल का छोरा है, तू मेरी एक बात भी ना मानदी। मैं न्यू कहूं थी ल्या तेरा और किते ब्याह कर द्यूं। कद लग दिन काटेगी, कद सूसा, कद सेठ, यो छोरा कद जवान होगा? माँ, न्यू ए हंस खेल के हो जाएगा जवान। काल ताईं देखिए पालणा में था, आज यो पां ही भी चालण लग गया। काल नै यो स्कूल में भी जाओगा, नौकरी भी लागेगा, इसका ब्याह भी होगा, सारे काम न्यू देखते देखते हो जाएंगे। क्यों चिंता करण लाग रही हो? हाँ बेटी, काम तो सारे होंगे दिनेश, पर तू जिस चाक्की में पिसण लाग रही है, वा तो चालै है ना। तन्ने देखूं ना, जी मेरा रूं रूं करण आवै है। अक क्या मन बहू है, अर कोड जिम्मेदारी सिर पर धर रही है। तू मेरी बात मानै कोनी ने, अर मन्नै जिब्बे न्यू कह दे है, ल्या मैं यो करूंगी, अपनी बात मनवाण नै तैयार रह। माँ, थम छोटा मन ना करया करो। इब थम ए न्यू करोगे तो मेरा कौन है? एक थम ए तो एक हिम्मत हो, जो थमने देख के मैं जीण लाग रही हूँ। मैं किसने देख के जीऊँ बेटी? तू तो मन्ने देख के जीवै। न्यू बता, कद लग सबर करेगी अर कद लग या माँ बैठी रहेगी तेरी खातर? एक दिन तो तन्ने एकला होणा है ना। जिंदगी जीण खातर सहारा भी चाहिए बेटी। कोई बात कोनी माँ, जिस तरह भगवान रखेगा ना, न्यू ए रह लेंगे। पर इब छोड़ दो इन बातां नै, ठीक है? ले देख जब रोण मंड जा बस। चलो आराम कर लो, मेरे तै बता दो कोई काम है तो ये। काम लागी रहूं तो बोली लागी रह बेटी, पर तू ना मानै। चल, सबर की आरा दो है बेटी। तन्ने सबर करणा सीख लिया, पर मैं माँ हूँ, मन्ने सबर क्यों नहीं आंदा? नहीं, बेटा तो और भी है दूसरा, पर के करूँ, उसकी जगह तो खाली है। मानूं मैं मेरा बेटा हो रहा पोता, बेटा का नाम लेण नै, पर बहुत बड़ी जिम्मेदारी है या भी। तमन्ना है? हाँ। तमन्ना, कर लिया काम? हाँ, बस करण ही लाग रही थी। पहली सब्जी बना लिए, कदे रोटियां का लाग जा। सब्जी तो बना ली। अच्छा, अर मैं तेरे तै न्यू कहूँ थी, अगर कोई काम करणा नहीं आता हो ना, तो मेरे तै पूछ लिए। अर ऊँ तो तू समझदार है, सारा काम तन्ने आवै है। अर एक बात और बता दूँ, रसोई में जाओ ना सुबह, तो नहा धो के फिर जाया कर, जोत बत्ती करके फिर रसोई में बड़या करै। माँ नै ना बताई हो तो इस मारी बताऊँ तन्नै। ना, मेरी माँ नै तो बता रखी है सारी चीज। ना, फिर भी न्यू है, इस घर के नियम अलग हैं, अपणे घर के नियम अलग हैं। जिस तरह माँ कहेगी ना, तो न्यू ही रहणा पड़ेगा आपां नै। सही बात है बेबे। बाकी एक बात पूछूं? हाँ, पूछ। थम इस घर में किस हक तै रहो हो? किसके सहारे रहो हो? अर यो सजना, संवरना, लिपस्टिक, टिक्की, मेकअप, चूड़ी, किसका नाम के करो हो? बेबे, इसा सिंगार तो मन्नै कुछ कर भी ना राख्या। अर रही बात चूड़ियां की, तो ये चूड़ी तो प्लास्टिक की है। फिर कोई बात कांच की थोड़ी पहर राखी है मन्नै। चूड़ी चूड़ी होवे है, अर जे तन्नै पहरनी है तो चांदी की पहर ले, पर या सोना की माला, या भी चांदी की पहर सके है। कुछ समझ में ना आया बेबे। तेरे में अर मेरे में घणा सा फर्क कोनी लागता। पागल हो रही के तू? मन्नै अपणे तै क्यों कंपेयर करण लाग रही है? मेरे जिसी भगवान तन्नै क्यों करै? आज तो बोल दिए, आज के बाद में ना बोल दिए। बस यो सिंगार तो माँ नै कह दी तो कर लिया। अर किसा सिंगार है, भगवान ही राजी ना था। अर मैं ये चूड़ी पहर के राजी कोना, बस सिर्फ माँ की खुशी खातर पहरण लाग रही हूँ। लोग के कहेंगे? विधवा विधवा की ढाल रह्या करे, ना कि शादीशुदा। अर माँ तो के है, माँ का तो बेटा गया है, माँ तो कह भी सके है। पर तू तो समझदार है, सोच सके है, अक तू के करण लाग रही है। अर फिर वाही बात हो जाए ना, घर में एक माणस रहवे, लुगाई सिंगरी डूंगरी हांडे जावे, के बेरा किसकी निगाह किस पर टिक जा, या तो समझे है। ना, इसी तो कोई बात कोनी। बात होया ना करे बेबे, बात तो बन जाया करे। आगे के बेरा के हो के ना, ना तन्ने बेरा ना मन्ने बेरा। तो पहले से सावधान हो जाओ ना आदमी, अपना हिसाब तै रहना सीख ले। बाकी मेरी बात का घणा सा बुरा ना मानिए। मैं तो बुरा के मानू थी, ये तो मन्ने अच्छी ना लागती। माँ तो कई बार कह ली कर रहन दियो माँ इन्ने, पर माँ ना मानती। नू कहा, मेरा बेटा ना रहा तो के हो गया, कम से कम तेरा बेटा तो है। तो वो बेटा समझे थोड़ी है, उसने बेरा थोड़ी है। उसके खातर तो इसा ही बाप और इसा ही चाचा। बाकी मन्ने बता दो के काम कुछ करना है, जे मेरे काम में कोई कमी हो तो वा देख ल्यो। ना ना, के कमी हो सके है? फिर भी आप बड्डे हो, एक बार देख लो, सब्जी सुब्जी महक आवे है ना, टेस्टी बनी है, नमक मिर्च। इन चूड़ियां खातर मैं माँ ने मना करूँ थी कि रहण दे माँ, जब यो सिंगार भगवान ने ना छोड़्या तो के काम का मेरे यो? कोई काम का कोनी। और आज तमन्ना ने एहसास करवा दिया कि आदमी बिना कोई जिंदगी ना है। क्यों चले गए थम? अगर जाना ही था तो हमने भी गैल ले चलते, कम से कम नू घुट घुट के तो ना जीना पड़ता। पैर ओढ़ ल्यूं तो दिक्कत हो जाए, न पैर ओढ़ूं तो फिर माँ ने भी रोती ना देख सकती। अरे सिंगार ते के है, के सिंगार ते? ये चूड़ी नहीं पहरूंगी तो के मैं सुहागण बन जाऊंगी? आधा अधूरा सिंगार है यो, अर यो ही मन्ने दुखी करण लाग रहा है। यो सिंगार मेरी मजबूरी बन रहा है, सिर्फ इस छोरा खातर करण लाग रही हूँ मैं जो भी कुछ करूँ, लेकिन इनका बालक है यो, इसकी खुशी है, नहीं तो मन्ने कोई जरूरी ना है। इससे बढ़िया तो भगवान मन्ने तू ठा ले। भाभी, तू रोण लाग रही अर तेरी आंख्यां में पाणी, के बात सै? ना देवर, जब भगवान ने रोना लिख दिया किस्मत में, तो के कर सकूं? भाभी, दिल छोटा ना करे, अर रोवे मन्या तू, किमे बात होई हो ना, तो वा बता मेरे ते। ना देवर, किसे ने किमे ना कही, भगवान ने मेरे गेला बुरा कर दिया, तो इब और कौन के कह सके? बस मेरा जीण ने जी ना करता। तो एक काम कर देवर, मन्ने तू जहर की गोली ला दे, बस मैं मरना चाहूँ, मैं नहीं जीना चाहती। भाभी। क्योंकि डंग डंग पर एक विधवा लुगाई पर लांछन लागेंगे, सवाल जवाब उठे हैं, कोई जीना कोनी, न मैं जीना चाहती बस इब। ना भाभी, न्यू ना करे। देख, हिम्मत राख, हिम्मत का राह में माती होवे है, अर जब तू टूट जाएगी, बालकां का के होगा, हैं? तन्ने देख के तो हमने हिम्मत मिले है। अर भाभी, हाथ जुड़ा ले, पाँ पकड़वा ले, तू आंख्यां में पाणी लेके मत बैठा कर। देख, तू न्यू कहोगी ना अक संजय न्यू होना चाहिए, न्यू हो जाएगा। देख, मैं तेरा देवर। देख, मेरी वजह से मैं नहीं चाहती कि तेरे घर में दरार पड़े। और तमने हमेशा भगवान में तो यही दुआ करूँ कि तम दोनों ने हंसता खेलता देखना चाहूँ, खुश रहो। तो हम दोनों जब खुश रहेंगे भाभी, जब तू खुश होगी, आंसू पोंछ। इसी बात को ना, बस मेरे खातर या जिंदगी बहुत छोटी पड़े है, बहुत छोटी। मैं जीना ही ना चाहती। ना भाभी, मैं सिर्फ चुप, जीऊँ तो अपना चुप हो जा। बालक खातर, पर मन्ने नू ना बेरा था कि भगवान मेरे दो आंगल के छोरे के सर पे बाप का साया खोस लेगा। भाभी देख। और मन्ने ये दुख देखने पड़ेंगे। मेरे खातर के सिंगार, ये सिंगार मन्ने ना चाहिए। देख, भाई के जाए का दुख हमने भी बहुत घणा है, शायद आप ते भी ज्यादा, क्योंकि म्हारा तो खून का रिश्ता था। पर भाभी देख, हम हैं ना तेरे धोरे, हर एक दुख सुख में हैं ना आपके साथ, हैं? परिवार है, पर परिवार में वो खुशी कोना ना, वो खुशी भंग हो रही है सिर्फ मेरी वजह से। क्योंकि सारे मेरे कान देख के दुखी हैं। भाभी, अपने आप ने कोसना बंद करो। मैं कितनी बार समझाऊं आपने, आप क्यों नहीं समझ रहे? या तो मैं ही दूर चली जाऊं अपने छोरे ने लेके। आपने कित्ते जाने की जरूरत कोना, म्हारे बीच में रहोगे, इस घर में रहोगे, ठीक है? और आज के बाद रोइयो ना, मन्ने आपकी आंख्यां में आंसू नहीं चाहिए, ठीक है? चलो। मैं थोड़ी देर में आऊँ बस। भाभी, न्यू ना करो आप, आ जाओ, चुप हो जाओ। हेलो भाभी, राम राम। राम राम, ठीक सो के? हाँ, मैं तो ठीक सूं, थम बताओ। बस ठीक सूं, पोचा मारया है अर बैठी हूँ रे, जी तो लाग ना रहा तेरे जाए पाछे। अच्छा भाभी। के हो गया, इतनी माड़ी माड़ी क्यां तै बोले? माड़ी माड़ी तो बस पूछो मतना, छोड़ो किमे ना। क्यों छोड़ो, क्यां तै, बात बता। भाभी, तमने मैं कित फंसा दी। के हो गया ये? हमने तो ठीक ए घर देख्या था। घर तो ठीक सै, पर लोग ठीक कोन्या आड़ा के। यो तेरा नणदेव नहीं सै, मन्ने इसा लागे इसका चक्कर चाल रहा है। है। मेरी जिठानी गेल्या। किसी बात करे तू? नई नई गई सै, तन्ने भी बेरा कोन्या किसका के व्यवहार है। उठ बैठता देख लिया, बोलता देख लिया तो के चक्कर हो गया? भाभी, वा विधवा है अर वा रहवे न्यू है जण तो उसका आदमी जीवे है इब्बे। सज सवर के किसने दिखावेगी वा, किस खातर तैयार होवे है? अच्छा। घर में आदमी तो एक रह गया, उसी खातर तैयार होती होगी, वो ही देखे सै उसने। अगर उसे खातर तैयार होती ना तो तेरे फेरे कोनी पड़न देती वा। तू भी, ये थम आजकल आले ना बहुत उल-जुलूल बाड़े राखो दिमाग में। आजकल आली बिरबानी भी बहुत वो है, थम ना समझो इन चीजां ने। इब ब्याह के तो मन्ने बैठा दी आड़े, लुगाई तो मैं कहवाऊं सूं अर बण वा रही है। तू ना, एक तो ये फिजूल की बात दिमाग में ना रख, और अगर तेरा मन में साचे नू है कि नणदोई का किते चक्कर चुक्कर है, तू बात कर ले जाके सीधी, इब तो तेरा धणी है, ब्याह राखी है तू। नाट जाए भाभी, नू कहे इसा किमे कोनी, फलाणा ढिमकाणा। बाबू, तू एक बार फोन काट। हाँ। क्यों रहा इसका? इसा लाग्या तो ना करता, परिवार भी ठीक था जब हमने टोह्या। चक्कर चक्कर। बस मालिक, मैं तो या ही दुआ करूं कि या जो सोचे ना वो नहीं होवे, और मैं जो सोचूं ना वो पावे। आजा भाभी। ना संजय, तू एकला जा, मन्ने एकली छोड़ दे थोड़ी देर, मैं आऊँ थोड़ी देर में। ठीक है भाभी। सुणे है के? सुणे? अरे बात तो सुण ले। हाँ, याद है मेरे सारी चीज। और मैं कितनी खुश थी, कितने अरमान थे। एक लड़की बचपन ते सपना देखण लाग जाया करे कि उसने राजकुमार मिलेगा। मन्ने राजकुमार तो मिला, पर मैं उसकी राणी ना बन पाई। किस्मत ने दोष देण तै कुछ कोन्या हो तमन्ना, क्योंकि तेरा रास्ता अलग है और मेरा रास्ता अलग। किमे गलती हुई तो माफ करिए। मैं न्यू कहण लग रहा, सुण तो ले यार, कोई बात थोड़ी ना है तेरी। के सुण ल्यूं? क्यों सुणूं रे? किमे होया भी होगा। के करण लाग रहा है? के कर दिया? लुगाई मैं हूँ, मेरे ते पूछे ना तने के चाहिए के ना। ले सर, तू भाभी धोरे जाके बैठ जा है। हाथां में हाथ पकड़े रखे है, क्यों? यार, तू अपनी सोच ने ठीक कर ले। भाभी है वा, अर वा दुखी है इस मारे। मेरी सोच खराब है, मतलब मैं गलत हूँ और तू सही है, गलत करके भी। देख, तू फालतू सोचण लाग रही है, अर जिसा तू सोचे है ना, इसा कुछ भी कोन्या। मन्ने तेरे ते कही ना, वा भाभी है, अर भाभी माँ समान है मेरी। रहण दे, बहकावे ना। तू बस मन्ने एक बात बता दे, काल ने मैं किसी छोरा धोरे बैठी मिलूं तने, हाथां में हाथ घाल के, किसाक लागेगा तने? तमन्ना, तेरा दिमाग खराब हो गया के? अरे, म्हारा रिश्ता तो देख ले कम तै कम। रिश्ता ही देखण लाग रही हूँ मैं आज दिन की। सफाई देने की कोशिश ना करे, समझ गया? मैं तन्ने कोई सफाई कोना देता, मैं तन्ने सिर्फ सच बताने की कोशिश कर रहा हूँ। सच्चाई के है, मन्ने दिखण लाग रही है। कई बार आंख्यां देखी भी झूठ हो जाया करे। झूठ कुछ भी कोना, सब कुछ सच है। गलती तो मेरी है, यो सब देख के मैं आड़े रहण लाग रही हूँ, सब कुछ बर्दाश्त करण लाग रही हूँ। मेरे में कोई कमी ना है, कदे तू नू सोचता हो अक यो सब बर्दाश्त करके आड़े ही पड़ी रहेगी। ना, चली जाऊंगी मैं। और फिर तू रहिए अपनी भाभी के साथ। अरे पागल हो रही है क्या? मेरा भाई गया है, उसने उस बात का दुख है, मैं सिर्फ दिलासा देने लाग रहा। भाई गया तो मैं रही, माँ रही, दिलासा दे इसका। हाथ पकड़ पकड़ के कौन सा दिलासा देवे है तू? साफ दिखण लाग रहा है कि तमन्ना, घर ने सिर पे मतना ठावे। अरे इतनी बड़ी बात ना है जितनी बड़ी बनाण लाग रही, थोड़ा समझण की कोशिश कर। देख, किमे उल्टा सीधा मत सोचे। सारी तूड़ी खराब कर राखी है, नू कर राखी है, इन्हें बच जा ना, दूसरे डांगरां के दे, छोटने के, वो सारी ने खा जाए ना। मानना ए कोन्या लुगाई। के? हाँ, बता, तेरी सुणूं सूं मैं। चल, कितनी बार पूरा ना, मैं न्यू कहूँ, तमन्ना का फोन आया था। अरे एक बार कोन्या, दो बार आ लिया यार। के हो गया? के कोनी होया। मेरा ना, पहले तो मैंने उसकी बात सुणी, जब मन्ने न्यू ही लाग्या कि बाळक बुद्धि सै कोई ना, न्यू ही करती होगी। फिर दोबारा फिर फोन आ लिया ना। के कह है कि बात भी सै तो वा बता दे मन्ने। वा न्यू कहवै है कि नणदोई जी का ना आपकी भाभी गेल्या चक्कर है, और हाथ हूथ पकड़ते देखे हैं उसने, धोरै बैठे देखे हैं, और वा सजै है सिंगरै उसके नाम की। न्यू के पार पड़्या करै, इतना बड़ा धोखा के फाब्या करै। अच्छा रे, अर बेशर्मा नै यो के सांग कर राख्या था? अरे किमे न्यू करणा था तो पहला बैठा दिया ना उसकै, यो के सांग बणाया? देख लियो तो, के सांग बणाया अर के ना बणाया। जात तो कढ़वाए दी। जात वो तो कोनी। शुक्र है छोरी नै मेरे तै हाथों हाथ बता दी ना। जात तो स्याणी मैं काढूंगा जाके उनके घरां, ठीक सै? गैली चाल तैं, बेरा पाटैगा उसनै, वो रांड नै मारां ना बगा के ना उसकी सासू नै, बेरा पाट जाएगा उसनै। ठीक सै, थम इतना छो मारे हो तो दिखा, एक बार चाल पड़ां। चाल पड़े, ठीक सै। नहा धो ल्यूं, लतड़े खराब हो रहे हैं पहला जमा ए। हाँ, चलो। चल। मौसी, क्यों चुप खड़ी सै? तेरा ब्याह करणा था, पहला कर दिया रे। म्हारे तै ब्याह तै पहला बता दिया रे, ये लक्षण करेगा तेरा छोरा। भाई, एक तो मुंह संभाल के बात करो। अच्छा, ले, यो संभाल लिया मुंह। म्हारी भाण की जिंदगी बर्बाद होगी और आप मुंह संभालण की बात करो के? किसी पागलां आली बात करण लाग रहे हो जी, इसमें तो अणसमझी है, आप तो समझदार हो। अच्छा, इसमें अणसमझी है, और हम जो करण रहे वो अच्छा काम सै? अरे बेशरमाई कर राखी इतना इसका। के बोलूं, मेरा मुंह तो बोलता भी भूंडा लागूं सूं मैं। रिश्तेदार, इसा कुछ कोन्या, इसकै किमे गलतफहमी हो रही है। अच्छा, हाथ में हाथ घाल के तू बैठा है, गलतफहमी मेरी भाण कै है, हैं? और अगर इसा कुछ ना होता ना तो या थारे बरोबर में कोन्या खड़ी होंदी, ठीक सै? बेटी तमन्ना, तू तो समझ इस बात नै। इस घर की मान मर्यादा भी होगी किमे, इस घर के रिश्ते भी होंगे किमे। अक तू जमा ए भूल गई सब क्याहें नै। रहण दे माँ, तू भी संस्कारां की बात करै है। मेरे तै हर काम की कही आई जा दिन की, यो कर दे बेटी, वो कर दे। रिश्ते, इसनै बैठा के रोटी खुआवै है, गळा कै लगावै है, फर्क समझ में कोनी आवै। अर यो, इसकी तो बात ए न्यारी है, यो तो छाती कै लगाण नै हो रहा है, यो तो हाथ में हाथ धर के बैठा है। अर आप तो जी संस्कारां की बात ना ए करो ना तो ठीक सै, क्योंकि देख लिया हमने किसे के संस्कार हैं आपके। अगर इतने नॉलेज देण आळे होंदे ना तो पहले इसका घर बासा करो। अर अगर इन दोनों नै आपस में रिश्ता कबूल था या ये पसंद थे तो इन्हें बिठा दो अर इसकै। मौसी, क्यां तै म्हारी की जिंदगी बर्बाद करी? इस छोरी की जिंदगी बर्बाद करके तन्नै के थ्या ग्या? न्यू बता दे ना। मैं एक बात बता दूं मौसी, नाक रगड़वा दूंगा, ध्यान रख लिए। मौसी कोर्ट में जाके चक्कर काटेगी, देखिए उठै। भाई, थारे आगै हाथ जोड़ां हां, इस घर की इज्जत नै नीलाम ना करो। अच्छा, हाथ मैं जोड़ दूं, ले कुणिया ती जोड़ूं हूँ, बोली। अगर इस घर की इज्जत प्यारी है ना, तो इसनै घर तै बाहर काढ दो। जब म्हारी छोरी उरै रह जाएगी ना, तो एक तलाक ती कोनी रहवै इस घर में। या मेरे घर की बहू सै। फिर या के है? या भी बहू सै। तो बहू की ढाळ राखते तो कोनी, मन्नै तो एक बार भी थारे मुंह तै या उनके मुंह तै न्यू ना सुणी कि या बहू सै या इज्जत सै। अरे तो इसनै कौन के कहवै है? अपणा मन आया काम करै, मन आया खावै, मन आया बस। उठै। माँ, बस नै, रिश्तेदार, देख, तेज ना बोलो, म्हारी भी इज्जत है। अर कुछ भी बात कोन्या, जेवड़ी का सांप बण रहा है यो तो। इज्जत है? अर थारै इज्जत होंदी तो ये काम कोनी करवा रे, हमनै उठै तै उरै आणा कोनी पड़ा रे। अर सब में बड़ी बात तो या है जी, आप इस पै आंगली कोनी आण देंदे, ठीक सै? इतनी सी भी बात कोनी सुणते इसके खिलाफ। अर म्हारी तै किमे कहवां चाहे ना कहवां, थारै कोई फर्क ही ना पड़ता। अरे इस पर जब भी बात आवै ना भाज के वो बोलै सै, वा कोनी बोलती, चल सकती कोन्या। क्यों? सारी गलती उसकै में सै। इसका सिर्फ माणस कोनी। माणस है, फिर म्हारे ऊपर माणस है, हैं? मेरी माँ भी मर रहा, बाप भी मर रहा, कौन था म्हारे ऊपर? रिश्तेदार है। बात का बतंगड़ बना रहे तुम तो। भाई, चल ले, मैं क्यों सुनो? थारे मन में आ रहा है मैल। अच्छा। अर मन के मैल का कोई साबण कोनी बण्या। अर तम करोगे अपणे मन की। रिश्तेदार, हम खोट में नहीं है, अर फिर भी हाथ जोड़ण लाग रहे हैं। ले बेटी, खोट में कोन्या, अरे खोट सारा कर रख्या, माँ बेटी सारे खोट करण लाग रहे हो बेशर्मो। मैं एक बात बता दूं, थाने में मिलांगे जाके नै। रिश्तेदार। ठीक सै, उस तै पाछै मिलाए कोनी किते। आंख्यां देखे ना झुठलाया करै इसनै, आंख्यां देखे या हाथ पकड़े, झूठ बोलै के, बता दो आप। गलती मानना रे, तो इसका मानना रे, आके इसके हाथ जोड़ा रे, पकड़ा रे, ना कहवा रे। तो इसके पास मैं भी पकड़ ला, तमन्ना मेरा। आज ए बेटी, हाथ जोड़ूं हूँ। ये म्हारा क्या है, बस तू किमे कर ले तू। ना बेइज्जती करवा बेटी अपणे घर की। छोड़ दे। चल। चल तमन्ना। तमन्ना। पछताओगे एक दिन। और हम कौन पछतावा, पछतावा तैं, तेरी माँ पछतावैगी। बेटा, बेटा, यो के हो गया? खुशी खुशी दिन कटैं थे, चाणचक किसकी नजर लाग गई अपणे घर कै? सही हो के भी आपां गलत सां माँ, किसे का कोई खोट कोन्या। समय भी विपरीत दिशा में चाल रहा है। भाई की जगह जब मैं मर जाता तो। ना बेटा, किसे की आई में कोई ना जाया करे, जिसके सांस सामड़ रहे हो ना, वो ही जाया करे। मैं भी न्यू बाट देखूं कि उसकी जगह मैं चली जांदी, पर उस आले सांस तो मेरे में घल गए ना। अरे उसका के खोट सै, बेचारी दिन काटे चार आंगल का स्वर्ग। संभाल भाभी ने। क्यों करण लाग रहा भगवान म्हारे गेल्या इसा? के बुरा करया था मन्ने? के जवाब दूं इस छोरे ते? इसने तो बेचारे नू भी ना बेरा, अक तेरे गेल्या क्यों होण लाग रहा? के गलती थी इस जुल्म की? मैं तो अपने बेटे ने लेके चली जाऊँ तो ही ठीक रहूँ। क्यों चली जाओगी? हाँ? और के करूँ कित चली जाओगी? बावली, तेरा के कसूर है? मन्ने नू ना बेरा था माँ कि मेरी इतनी बीरण माटी हो जाएगी एक आदमी ते। बेटी। बस उसकी कमी तो पूरी ना कर सकते, बस मैं इतनी कर सकूँ माँ। मैं अपने छोरे ने लेके किते और चली जाऊंगी। मैं नहीं चाहती माँ कि मेरी वजह से मेरे देवर का घर बसे। बस बेटी। गलती तमन्ना की कोनी माँ, वो बात सही है अपनी जगह। इसी कोई लुगाई कोना जो अपने आदमी ने दूसरी लुगाई के साथ देखेगी। अगर उसकी जगह मैं होती ना, तो शायद मैं भी यही सोचती। बेटी, तने यह बात कुकर सोच ली कि सारी गलती तेरी है, हैं? जिसने जाना है ना, वो जागा। घर बसाना सीख्या कोनी उसने। बावली बातां के में धन कोनी ना। और दूसरी गलती तो माँ तमने ही कर राखी है कि ये हार सिंगार जब भगवान ने खोस लिया, भगवान ही खुश ना था मेरे ते, तो ये पहर लूंगी तो के मैं सुहागन बन जाऊंगी? बेटी, चूड़ियां का के है, दुनिया पहरे है, और हमने पहरा रखी है, जब पहरे है। रांडवा होया करे जिसके भाई मर जा, धणी मरे रांड ना होया करे। बावली बातां के में धन कोनी नी। जुकर हम राखां ना, नू आराम ते रह, खुश रह। जो मालिक ने दिन दे दिए ना, वह हाथ जोड़ के अपनी झोली में घला लेंगे और हंस के काटेंगे। चिंता ना करे, वह रोवेगी एक दिन, उसने अपनी बातें में पछतावा होगा। देख लिए तू, तू सही है अपनी जगह। इस बात का तो माँ मन्ने बेरा ने कि मैं सही हूँ अपनी जगह पे, कि भगवान ने बेरा, पर इस समाज ने तो ना बेरा ने। गली में जो भी चल रही ना बात, सारी बात आवे माँ मेरे आगे। बेटी, हमने समाज ते के लेना है, हमने अपने घर में रह रहे हैं और हम अपने घर में ओढ़ां पहरां हां, आड़े खावां नहावां हां, किसी के दूसरे के ना जांदे, ना कोई हमने दे के जांदा किमे खाण ने। पर माँ, यो तो मेरे ऊपर कलंक ही लाग गया ना कि मेरी वजह तै है यो जो कुछ होया है। सोना ने कितना आग में जला ले, वो जल्या ना करे, और कितने दिन पानी में गेर ले, उसका काई ना लाग्या करे। बावली बेटी, दुनिया का मुंह आगे मैदान है, तू चिंता ना करे, सारे काम सही होगे, मालिक सही करेगा। इन्हां आंसुआं ने पूंछ ले। बस। बेरा नी माँ, भगवान भी के के खेल खिलावेगा, कितने दुख देवेगा। जो खेल खिलावेगा, उसने देखांगे। फिलहाल अपने छोरे ने खिला, आराम के नाम ले। मैं भी बैठी हूँ, मैं भी तेरे सहारे टेम काटू हूँ। धणी मेरा गया, बेटा मेरा गया, इस माँ का के कसूर है, हैं? डाकण तो मैं हो रही हूँ ना। बावली बेटी, बस रो ना। वो छोरा, उसने भी कोई थामणिया हो, हैं? वो बिना बात पिसण लाग रहा है। उसका कोई कसूर कोनी, मन्ने न्यू कोनी बेरा, मेरे छोरा का चरित्र किसा है और मेरी बहू का किसा है, मैं सारी समझूं बेटी। माँ, हम तो कदे हंसी मजाक भी ना करते और उसने इतना बड़ा इल्जाम लगा दिया, एक बार भी ना सोची माँ। बेटी। और चल, मेरे पर तो भरोसा ना होगा, उसने अपना आदमी पर तो भरोसा करना चाहिए ना। उसका दिमाग में मैल भरया है, लिकड़ जाएगा, बस चिंता ना करे तू। तो छोरे ने संभाल ले, वो बाहर गया। हो रहा है उनकी बात, इब सीधा तलाक ए करवाना है भाई। सीधी बात तो या है, हम थारे ऊपर कोई प्रेशर कोनी गेरां। देखो, थारी मर्जी थी जब हमने थारा ब्याह करया था, और अगर इब थम घर बसाना चाहो तो भी हम कोनी रोकां, और नू कहोगे कि तलाक लेना है तो भी हम कोनी रोकां, क्योंकि जिंदगी एक बार मिल्या करे, बार बार ना मिलती। तो भाभी, घर बसाण खातर ही तो ब्याह करया था, मन्ने के बेरा था या कहाणी नू बण जाएगी। तो जीजी इब के कर सकां, नू बताओ। थारी मेर में जाणा बणा था म्हारा, हम चले गए, थम नानकी कही हम ले आए, तो इब भी हम थारे ऊपर ही छोड़ांगे, म्हारा खुद का कोई फैसला कोनी। क्योंकि काल नै चाल के नै कदे थमनै नू लागै के भाई भाभी नै मैं डबो दी, या मेरी जिंदगी बर्बाद कर दी, ये सब कोनी कहवाणा चाहते हम। ना भाभी, ना जाऊँ मैं वापिस, फिर वे ही सांग देखण नै मिलेंगे अर मेरे बर्दाश्त कोनी होवे। एक बात बताऊं, वो आदमी ढंग के होंदे नै, जा ओड़ै नै बैठांदे, चा पाणी प्यांदे, फिर कहंदे, भाई कोई बात ना, गलती होगी, समझा द्यांगे, टींगर नै समझावांगे, बहू नै समझावांगे। पर उस बूढ़ी रांड के दिमाग में एक बार भी या बात कोनी आई कि इन्नै मैं कहूँ, समझाऊं, हाथ पांव जोड़ूं। थाम उन तै गाल बक के नै अपणी जुबान गंदी क्यों करण लाग रहे हो? तो यार, जिसा उननै म्हारी छोरी गेल्या करया है ना, उसा वे भुगत लेंगे। एक बालक की माँ गेल्या चक्कर चला के नै वो के राजी हो रहा है? भुगतां तो आप ही गे भाभी, वे के भुगतेंगे? क्यों, तू क्यों भुगतेगी? तेरे आगे पीछे बालक नै, तू कुंवारी बरगी सै, के दिन होए हैं ब्याह नै? कितना खर्चा लगाया था भाई ने ब्याह में। कोई बात कोनी। दूज बर का थप्पा और लाग गया। कोई बात नहीं, उनकी खरामाटी तो ऐसी करूंगा, टेंशन ना ले। जिसी तेरी खरामाटी करी नहीं ना, उसी उनकी खरामाटी। और ठप्पा लागण नै मन में ये बात ना सोचै, ठप्पा लाग गया, दूज बर कुहावैगी, किमे कोनी कुहावै। अपणी जिंदगी जी ठोक बजा के, दाऊं सोणी ढाल। तू ठोक बजा के अपणी जिंदगी जी, आई बात समझ में? फिलहाल तो भाभी किमे समझ में ना आ रही, के करूँ अर के ना। भाई, तेरा फैसला आखिरी होगा। तू नू कहेगी उठै जाणा चाहूँ, तो उठै जा सकै है। नू कहंदी हो केस करणा है, तो केस कर द्यांगे। तलाक की कहंदी हो, तलाक लेणा है, तो तलाक दुआवांगे। भाई, मन्नै ना जाणा, तलाक लेणा है। तलाक लेणा है, तलाक ए लेवांगे। ठीक सै, घिसड़ा नहीं देवां। उन्नै समझ में आ जाएगी सारी चीजां के बारे में, बेरा पाट जा उन्नै छोरी गेली के धोखा करया है म्हारी गेली। ढंग का सा वकील कर लियो, दहेज का केस भी गेल्या करांगे, ठीक सै? ठीक सै, टेंशन ना ले। किमे नहीं छोड़णा उन पै, उसे का ना काम आओगा। उनका सींग नहीं बांध दिया, समझ में आ जाएगी उनकी सही। दीपक। बेटा, तेरा एक सपना था, तेरा एक अरमान था कि मैं थारी नाक रगड़वा दूंगा। वो अरमान तन्नै अपणा पूरा कर लिया। आज 2 साल हो गए कोर्ट के चक्कर काटते काटते, आज थम जीत गए। एक सपना तेरा और पूरा रह रहा है। के? तेरा मौसा तो कोनी, पर मेरी या चुंदड़ी और उसकी पगड़ी इसे में है। मौसी के करै है? बस इसकी या मन की मन में रह जाएगी बेटी। मन्नै कोनी टिकवाणी, ना थारी नाक टिकवाणी, ना थारे भाई चुन्नी टिकवाणी। बेटा, कसर के रहगी? यो सपना और पूरा कर लेने तू। ना। बस माँ। के रह गया? मेरे घर की लक्ष्मी जब चली गई, बड़े अरमान थे मेरे कि मैं अपणे बेटे नै ब्याह के अपणी जिम्मेदारी पूरी कर लूं। चुप हो जा माँ, पर तेरे ते एक बात जरूर कहना चाहूंगी। बेशक तू मेरा सागी भाई ना है, पर देवरानी जिठानी के भाई एक ही हो है। तू मन्नै गलत समझण लाग रहा है, तमन्ना भी गलत समझण लाग रही है। जो भी आज यो फैसला होया ना, बिना काम की बातां का होया भाई। मैं गुनहगार कोना, इतनी सी गलती कोना। अगर तू मन्नै भाण मानै नी, तो एक बार इस छोटी सी बात नै सोच समझ के देखिए। अपणी बेबे अर मेरे में तो कोई फर्क ना होगा भाई। भाई, जिस टाइम पे थारी जो बात हुई थी, हम तो उन बातां पे थे। उस टाइम पे तम किमे कहो अर घरां आके बोल लो अर। तो भाई, तन्नै तो अपणी अपणी भाण की सुणी ना, एक बार तू म्हारे तै भी तो पूछता। मानूं अक उसने मेरा हाथ पकड़ लिया, पर वो तो मेरा बालकां समान था। मैं इस घर में ब्याह ली आई जब वो देख सा था। चलो, उसने मेरे तो दिलासा दिला दिया कि भाभी, हम तेरे साथ हैं, तो कौन सा गलत कर दिया? जो कोई दुख तकलीफ समझेगा ना, वो इंसान ये बात, ये बात। बेबे, ये बात पहला बोलता अर इब ना। कोई फायदा तो। 2 साल बीत गए, 2 साल में तम एक बार भी घरां कोनी आए। आके तमने नू ना कही, गलती ना मानी कदे। मेरी भाण हर दिन रोया करदी, नू होया करदी, आ जाएंगे ना तो चली जांगी मैं, आ जाएंगे, चली जांगी मैं, पर थम कदे भी कोनी आए मौसी। बस बेटा। हाथ हम जोड़ां हां थारे तै। जब म्हारा पैंडा छूट गया। आज मेरे घर का नाश होण लग रहा है। एक ने तलाक ले लिया और इसने भी कह दिया कि वा चली गई तो मैं इतना काला धब्बा लगा के रहूं मैं भी कोनी। कितनी जिंदगी बर्बाद होगी एक छोटी सी गलतफहमी में, कितनी जिंदगी बर्बाद होगी। वो मासूम छोटा सा छोरा, मेरी बहू, मेरे बेटे का बसा बसाया घर, एक घर ते दो दो लक्ष्मी चली जा है। जिसका गाभरू बेटा चल्या जा है अपनी आंख्यां के, उस माँ का के जीना है। रही बात चरित्र की, तो मैं ना उसने दोष दे सकती, ना इसने, क्योंकि मेरी बहू घर मेरे बेटे का लक्ष्मण अर सीता बरगा रिश्ता है। इस बात ने मैं अच्छी ढाल जाणू। आज मन्ने गर्व है अपने परिवार पे, पर इब के फायदा है? मन्ने अपनी जबान गंदी करण का कोई हक ना। इब तो थारे मन की चाही होगी ना, इसने होण दो। और भी कोई मेरे लायक काम हो ना तो बेटा मन्ने बता दिए, मैं बेझिझक पूरा कर दूंगी। कोई कोनी। भाई, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, इब भी टाइम है, इब भी बसा ले इस परिवार ने, बसा दे अपनी बाहण का घर। कहवै तो भाई, मैं तेरे पैर पकड़ लूंगी। हमने कोनी पकड़वाने पैर। अर भाई, मेरी दिक्कत है ना, मैं यो घर छोड़ के चली जाऊंगी। जे इसते भी दिक्कत है तो मैं माँ ने लेके चली जाऊंगी। बस भाई, एक बार इनका घर बसा दे। तन्ने बेरा तमन्ना एक बात का, मन्ने हमेशा तेरी खुशी चाही है, अर इब तू काफी खुश है मेरे तै दूर होके। मैं भगवान तै या दुआ करूंगा, तू हमेशा खुश रहे। चल, अर जो बात जज साहब ने कही है पीसे की, वो तन्ने 2-3 दिन भीतर मिल जाएंगे, चिंता ना करिए। इतने रुपये कड़े ते लेके आओगे आप? घर बेच दूंगा, क्या करूंगा उस घर में रह के? फिर माँ कित जाओगी, नू थोड़ी रोड पे लेके हांडोगे। तू क्यों चिंता कर रही है? इसी जिंदगी चाहिए भी किसने है? मैं परिवार तो नहीं बना पाया, लेकिन तेरी जिंदगी तो आराम तै बनाइए। मैं आपके साथ चाल सकूंगी? मेरे साथ? मेरे साथ क्या करेगी चाल के? के रह गया है उड़ै? सब कुछ रह रहा है, कुछ भी खत्म ना होया है, नू का नू है। हाथ जोड़ूं, मेरे सारी चीज समझ में आएगी। मैं गलत हूँ, मेरा सोचना गलत है, मेरी गलती है। ईंट पत्थर का ढांचा ढांचा खड़्या है उड़ै, घर में कुछ कोन्या, फिर भी तेरी या इच्छा है। चल। माँ, आज चलो। भाई, थोड़ा सा टाइम दे दे मन्ने, तू चाल, मैं आपे आ जाऊंगी। ठीक सै। बेटा, तमन्ना अपने गेल के करेगी? के करे बेटी यो? ठीक करूँ माँ, मैं ना जाऊँ किते भी, अपना घर आ रहूंगी, अपना घर बसाऊंगी। फिर यो कैसे हमें तलाक हो लिया अपना, तन्ने भी साइन कर रखे हैं, मन्ने भी कर रखे हैं। तो फिर के हो गया? रिश्ता तेरा मेरा है, इन कागज के टुकड़ां ते रिश्ते ना टूटा करें। सात फेरे ले राखे हैं, मांग भर राखी है, तेरे नाम का मंगलसूत्र आज भी पहरे हूँ मैं, तो इसका मतलब रिश्ता सच्चा है ना, दिल ते है, अर मैं निभाऊंगी। माँ, जो मेरे पे गलती हुई है, उन्ने भूल जाइए, बस यही उम्मीद करूंगी, मन्ने माफ कर दे। बेटी, ये बात तू 2 साल पहले सोच लेंदी, तो बहुत बढ़िया रहंदा। म्हारी इज्जत न्यू कोर्टां में ना रुलाए। मन्नै बेरा था कि मेरी बेटी का एक दिन पछतावा होगा, पर न्यू ना बेरा था कि इतने धक्के खाया पाछै होगा। ना माँ, मन्नै रोज बाट देखी थारी कि थम आओगे मन्नै लेण खातर। नू कहोगे, कोई बात ना बेटी, गलती हो जाया करे नादानी में जानबूझ के, तू अपणे घरां चाल, उठै बैठ के समाधान करांगे। बस बेटी, हमने नू सोच ली कि हम अपनी जगह सही हाँ, हम माफी मांगण क्यों जावां? गलतफहमी तो तेरे थी ना। माँ, गलती तमन्ना की भी ना है, किते न किते तो गलती मेरी भी है। पहले तो यो मेरा आगे बालक था, किसे तरियां हंस बोल्या थे, पर इसका ब्याह होए बाद में मन्नै भी बदल जाना था। ना बेबे, तो गलती मेरी भी है माँ। कोई किसे की गलती कोना, सारी मेरी गलत सोच की है। थम जो कर रहो हो, नुए रहो, अच्छे लागो हो, मन्ने कोई एतराज कोनी। कोई बात कोना, इंसान गलत ना होता, गलत उसका समय और हालात होया करे। अर इब्बे भी टाइम रहते तन्ने समझ आगी, तन्ने न्यू लाग्या कि यो परिवार मेरा है, यो घर मेरा है, अर मन्ने यो बसाणा है। इस बात का मैं तेरा सदा आभारी रहूंगा। हाँ बेटी, यो घर उस दिन भी तेरा था, आज भी तेरा है। हम कितने दिन गए हाँ, घर तो तमने बसाणा है। माँ, इब तेरी बहू ने भीतर ले जा। चलो भीतर, चलो। जा बेटा, तू भी। देख लिया, म्हारी बहू का तो समझ में आगी कि तलाक लेणा बहुत बुरी बात सै, अर कागज के टुकड़्यां पे नाम मांड्या तै रिश्ते खत्म ना होया करे, पर सबका समझ में ना आंदी। छोटी छोटी गलतफहमी पाल लिया हम, अर वे फिर बड़े जख्म हो जाए हैं, अर वे जख्म नासूर बन जाए हैं। 100 में तै 95 केस कोर्ट में 8-8, 10-10 साल लिकड़ जाए हैं, कोर्ट के चक्कर काटदे, अर आखिर ने के ठ्यावै है, एक कागज का टुकड़ा। इसा काम ना करो कि कागज के टुकड़े पे अपने बालकां की जिंदगी धर दो। छोटी छोटी बात है, उन्हें सुलझाओ, उन्हें समझो। रिश्ते नुए ना बणदे, ऊपर तै भगवान बना के भेजे है। अर भगवान की जो देन है, हम उन्हें नकारां हैं ना, म्हारा बरगा गलत आदमी कोई नहीं। अपनी सोच ने बदलो, अपने परिवार ने बांध के रखो, अपने हिसाब तै रहो, चाहे बहू बेटा हो, चाहे सासू ससुरा हो, सब ने अपनी अपनी म्याद में रहना चाहिए, अपनी अपनी एक दायरा हो है, उसमें रहना चाहिए। जब वह घर बस्या करे है, एक छोटा बोल बोले, दूसरा उसतै बड्डा बोल बोले, फिर विवाद बढ़ जाया करे, घटण की बारी ना आया करे। अपनी अपनी समझ हो है, हमने तो म्हारा बसा लिया। बस मैं न्यू चाहूँ हूँ कि जो या हमारी स्टोरी देखे हैं, वह भी सोच ने बदल ले, उनका भी बस जा। 100 में तै पाँच आदमी म्हारी बात ने समझ ले ना, म्हारा प्रयास सफल हो जाएगा। बस देखते रहा करो, हम कोई ना कोई शिक्षा पर आधारित छोटी मोटी स्टोरी बनावां हाँ, उसमें भी आपकी सपोर्ट की बहुत ज़रूरत है। आप अपना आशीर्वाद बनाए रखो। राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।